हेलो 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 चेक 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 टन टन आवाज आ रही है। सबसे पहले ये जो उपस्थित आप सब श्रोता थे, तेरा सामने हमरा अपने के गुरुजी से सलित बिसरा जी उपस्थित बानी ओके प्रणाम बा आज एकरा से हमनी के सीखे भी जा अब ससाक वहां के सामने बानी तो बड़ी का क्लास से उठे वाला बा ये क्लास आते अपनी काम शुरू करते जा जैसे कि अभी माहौल बनौले है सभी भैया कि भाई बात है ऐसा धरती पे के ऊपर जेकर प्रेम सच में बहुत सच्चा होला और लड़का अपना माई बाप से अगर अच्छा से प्रेम करे माई बाप की इज्जत करे तो दुनिया में कबो उस अनसक्सेसफुल ना हो सकेला। और बहुत ही सुंदर झाल बात अपने के अमित मिश्रा जी का स्वागत बात में रहा आपके स्वागत अभिनंदन बा और चाहते रवा हमारा कौन चीज रवा अपन पगड़ी वाली काहे कि सब पगड़ी बांधले बा आ जाड़ा के दिन में रवा पातन से पानी सर से काहे के भाव बा रे दुनिया में भाई भाई बाप ने बढ़ के बोला ऐसे कौन बा कि माई धरती पिताजी आसमान होला नहीं से जग में पहचान भाई बाप के प्यार दुलार से लेकर आगे बढ़ेला हमेशा अपने भाई से जितना प्रेम के रहेला ये हमने के समाज में कल चाहे जा कि जवन भाई 9 महीना हमने के कोख में ढोवे असर भैया के बड़ भाई के लड़के के छठियार में हमने उपस्थित बन जा जवन भाई 9 महीना कोख में अपना ढोवे ले लेके लेकिन बाल पास के बड़ कर ले बिया होला लेकिन मेहरारू में इतना जुड़ा जाला तो माई के रिस्पेक्ट और माई के इज्जत के जुड़ा जाला ऐसे समाज से ब्याह से काम है होला कि मार्गदर्शन दिखावल चाहिए अच्छा नाटक लेके भिखारी बाबा जी से अपना के पूरा समाज के दिखाओ कि भाई वो गलती होता समाज में ओके सुधारल जा सकता वैसे ही अपने की कोशिश करने के चाहिए कि कुछ अच्छा चीज ही सुनाओ हाँ वो बाबा कि माई धरती पिताजी आसमान होला नहीं से जग में पहचान कि कर्जा उतरना बेचना पे अपने आप के कि कर्जा उतरना बेचना पे अपने आप के जन भुलई हो जन भुलई हो
कहत बा ममता के सागर चल के माई के अजरबा सुंदर आशीर्वाद जेकरा से बात प्यार से हमके बहुत कुछ सीखे के मिलेला बहुत ही सुंदर यह गेटिंग भी करे गायक के संग संग अभिनेता भी है बहुत अच्छा है आदरणीय बड़ भाई सोनू लाल सधवा जी की तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार पूरा टीम के स्वागत अभिनंदन बा भाव है बा ममता के सागर चल के माई के अजरबा सारा संस्कार हमें बाप से दुलरबा ममता के सागर चल के माई और पांच बात अनिल भैया दूध हवा कर जा चुकाई इंसान हो भगवान की पास भगवा हो ममता के सागर छलके माई के अजरबा सारा संस्कार पावे बाप से दुलरबा दूध हवा करिया काल गाई इंसान हो भगवान की काश भगवान हो माई बात ऐसा प्रेम हमन के देने जेकर कोनो स्वार्थ ना रहेला कि लइका बड़ हो हमर संग कैसे व्यवहार करी चाहे का बस हम लोग इतने उम्मीद रहेला कि हमार बुढ़ापे में हमारे पास सहारा बन लइका लइका कहत कि को के नाम प्यार का पुताल के चल भुलई हो भाई माता के चल भुलई हो भाई माता के और आगे के जो लाइन इस संसार आनंद के समाज में अवसर हो रहा था गण भैया फिर जज से याद हो जा हर में हंस के पूछे लागे आँखियों के पुतरी बेटा जब सियान होला घरे आवे मेहरी के पूछे लगे आँखी के पुतरी समाज में सब साथ हो रहा बा मेहरी के आवते माई से अलगा हो गई ऐसा ऐसा समाज में काम हो रहा बा जोरा के बारे में हम कतना कहबे तो कम पड़ी बात है बाबा बेटा जब सियान होला घरे आवे मेहरी के पूछे लागे आँखियों के पुतरी और लइका के कमी देख के जब लइकी आवत है दोसर घर से हमन के घरे